presented by Rahul Rashke Entertainment. हम कीन के लिए आई रहनी पापा से पैसा मांग के, मन हमरो बड़ी खुश होइत भैया के राखी बांध के। हम कीन के लिए आई रहनी पापा से पैसा मांग के, मन हमरो बड़ी खुश होइत भैया के राखी बांध के। मोर राखी कौआ ले गइल थाली में से टांग के, मोर राखी कौआ ले गइल थाली में से टांग के, मोर राखी कौआ ले गइल थाली में से टांग के। Presented by Rahul Rashke Entertainment. जब से लेके बाउरल आवता मोर रोवाई, राखी के बिना सुना रह जाई अब कलाई। जब से लेके बाउरल आवता मोर रोवाई, राखी के बिना सुना रह जाई अब कलाई। मरे से नहीं डरता ना चिंता बाटे जान के, मरे से नहीं डरता ना चिंता बाटे जान के। मंगला से नहीं देत बाटे हर गइल बानी मांग के। मोर राखी कौआ ले गइल थाली में से टांग के, मोर राखी कौआ ले गइल थाली में से टांग के, मोर राखी कौआ ले गइल थाली में से टांग के। मोर राखी कौआ ले गइल, मोर राखी कौआ ले गइल थाली में से टांग के। राइटर संदीप प्रदीप के का हम खिलाइब, राहुल रस के सहनी राजेश के का बताइब। राइटर संदीप प्रदीप के का हम खिलाइब, राहुल रस के सहनी राजेश के का बताइब। अमन बवाली पुंडे चुमन उड़े तान के, अमन बवाली पुंडे चुमन उड़े तान के। है प्रेमी सनदी पहाड़ गइल बाड़े मांग के। मोर राखी कौआ ले गइल थाली में से टांग के, मोर राखी कौआ ले गइल थाली में से टांग के, मोर राखी कौआ ले गइल थाली में से टांग के। मिक्स बाय अरुण डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो, राजा चौक, विद्यापति धाम।